आम्ही गोंयच्यान 3 जानेवारीक आता सध्या भायर सरलेले सगळेच आमचे साई भक्त परिवार सगळे भायर सरतना 100 जाण आम्ही भायर सरलेले. तर तितले थोडे 50 जाण शिर्डीच्यान रिटर्न गेले. 50 जाण आम्ही सगळे आता फुडें वचपाक भायर सरले अयोध्येक वचपाक. थंयच्यान आता 18 तारखेक आमी शिर्डी पावले. 27 तारखेक आता शेगाव पावले. 15 तारखेक आमी बागेश्वर धाम पावतले आणि 25 फेब्रुवारीक आमी अयोध्येक पावतले. असो आमचे 4 टप्प्यांनी विभागून गेल्ले आसा. तितले 2 टप्पे आमचे पूर्ण 1000 किलोमिटराचे 2 टप्पे आमचे पूर्ण जाल्ले आसा. 1000 किलोमिटर पार केला आणि 1000 किलोमिटर आमचो जवळ उरला आता. तो आता 25 फेब्रुवारी पर्यंत सोंपतलो. सगळ्या गोंयकारांचे आमचे आशीर्वाद आसात. सगळ्या जाणट्यांचे सगळ्या देवांचे सगळ्यांचे आशीर्वाद आसात म्हणून ही पदयात्रा आमचे कडेन घडोवंक पावल्या. सगळ्यांचे आशीर्वाद असल्या कारणान ही आमचे कडेन सगळे व्यवस्थित पार पडटली ही आमकां पूर्ण आशा आता. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.